हो गया रे। जय धर्मेस। एन जमड़ी पद्दान ती इन्ना एड़पा पूजा, महावीर उराँवस ही एड़पा बहुत दव और इन्ना राष्ट्रीय धर्मगुरु जयपाल उराँव की अगुवाई ती बहुत सुंदर और दव पूजा मना लगी रई। तो आस बिजनेस नन्ते हुए बेहतरीन तरीका से एकासे एड़पा कमआ लगदत। तो इन्ना नमा गे अख़ना रई कि कुछ न कुछ इनकम की स्रोत ओन्टा मला कई तरह से नन्ना की जरूरत रई। नाम ओन्टा इनकम नू रअदत, से ले नम्है आगे नाम पोल्दर परदा। तो इन्ना जरूरी नमा गे अपना इनकम की स्रोत दव लेखा दो तीन ठो कमआ और अपना जो खुर्जी रई, धन रई, दौलत रई और अपना जो संपत्ति रई, ख़ल्ल उखड़िन बढ़िया से ख़ोंड़ा और बढ़िया से समटा और दव ले कुइया, नम्है धर्मेस गरीब मल कमचका। बहुत ही नमन अमीर कमचका, लेकिन नाम इन्ना अदिन अहमियत मल चिआ लगदत, महत्व मल चिआ लगदत। तो इन्ना ई महावीर उराँवस जो कमचस आस ओन्टा उदाहरण पेश नंजस कि मति ही धन है, मतलब दिमाग निंग्है रई तो धन और दौलत की कोई कमी मल्ला। जिसके पास मति होता है, उसी के पास में धन और दौलत, सुख और संपत्ति सब कुछ है। तो एन पूरा आदिवासी सरना समाज ता आलारिन चाहोन के अपना संपत्ति, अपना धन, अपना दौलत रई, अदिन हिफाजत नना, इज्जत नना, मान नना, सम्मान नना। और दव लेखा एन्ने एड़पा और पल्ली कमअर की दव लेखा सुख रआ, नेखा गने ईर्ष्या, द्वेष और जलन भाव अमा नना, होरमारिन एन्ने मिंजा पत्ता की कोशिश नना। इन्ना नम्है आलर नामिम एन्देर नन्दर कि ककड़ो लेखा बंचकर केरकत कि निकिम आगे परदा बदनार आरिन नामिम किय्या टेन्ना की कोशिश नन्दर। तो एन्ने नम्है बहुत सारे सोच गलत रई, अदिन गेच्छा नना की जो मिंजा परदा बदनार आरिन मिंजा पत्ता की कोशिश नना और समाज नू दव नना खना और दव दव इन्ना जे लेखा एड़पन पूजा पाठ मना लगी, एन्नेम छोटे छो कोहा हुरमी चीज नू धर्मेसिन शामिल नना। काम नाम उल्ला माख़ा नन्नुम रअदत, दव दव नन्नुम रअदत, अन्नु नम्है बरकत एन्देरगे मल मनी। इस चलते मल मनी कि नाम काम गने धर्मेसिन शामिल मल नन्दत, चाला आयोन शामिल मल नन्दत, से चलते नम्है एड़पा नू, पल्ली नू, आ जो धन दौलत रई, शैतान तरह तरह चिल काली, शैतान एन्दरा हिके, अरखी, एन्दरा हिके, झरा, और बहुत सारी चीज रई कि अइय्या नम्है खर्चा मनी काली, फालतू डॉक्टरी तरा चइल काली, फालतू और अनाप शनाप नू लड़ाई झगड़ा नू चइल काली, कोर्ट कचहरी तरा चइल काली। तो नम्है जो धन रई, ई धन फैलरी काली, जो धन ओन्टा बना के ताकत जो संपत्ति को आद खटरी काली। से ले इन्ना पूरा आदिवासी समाजन एन बाचोन कि एन्नेम समटा और एन्नेम मिंजा, मिंजा, मिंजा परदनुम काला, होरमर मिंजा परदा, होरमर साथ चिआ और ओन्टा दव लेखा समाज भी निर्माण नना गे अच्छा से अच्छा सोच पैदा नना। ताकि ओन्टे भजन के द्वारा और निमन एद्दन। जय धर्मेस। अरे।